तोरे बदन में इतने गर्मी रहे तो सिंदूर और मंगलसूत्र के हथकड़ी में जगड़ ला के का जरूरत रहे? बस लांछन लगावे से पहले कुछ तो सोच ले रहती। और वो क्या साथे जेकरा के हम देवर की नजर से ना बल्कि अपना बेटा की नजर से देखे नहीं। इतना सब कुछ भइला के बाद न तोरे मुंह से शोभा नहीं खेदे। अच्छा रही कि हमारा जिंदगी से जितना जल्दी हो सके निकल जा। इस सोच अपने के संस्कार के नतीजा बा। एगो माई जब अपना बेटा के गले लगा लेवे, एगो बहन जब अपना भाई के गले लगा लेवे तो भाग होला। और उहे जब एगो भौजाई अपना देवर के गले लगा लेलस तो चरित्रहीनता बा। अगर यह चरित्रहीनता बा तो गर्व बा हमरा के अपना चरित्रहीनता पर। फैसला अब अपने के ना, फैसला अब हम करब।